राम राम जी सारया ने। राम राम जी सारया ने। राम राम जी सारया ने, आप सभी का हमारे चैनल पे स्वागत है। भाई, कई दिन मैं किचन गार्डन में आई हाँ, और आके देखा तो ये काकड़ी पाक गई भाई, एक या पाक गई, एक या पाक गई। देखियो, अजीबो गरीब सी काकड़ी कोनी, एक तोड़ी कोनी अपन टेम पे। भाई, थोड़े उलझन सी हो रही थी, आपने बेरा ही है। आड़े आण की बस फुर्सत ए कोनी थी, जी ए कोनी करया करदा। सारी पाक गई, देखो, एक या, देखो कितनी बड़ी हो रही। ये कौन सी काकड़ी है? तर काकड़ी की एक वैरायटी है, कोई किस्म। अच्छा, दूसरी वैरायटी। यार, इतर काकड़ी तो एक है, और एक यारी। ओड़े भी है एक दो। कड़ै? ओड़े तो चार हैं, मन्ने देखी थी मैं। ये देखो भाई, ये भी पाक गई। यो है खाण जोगी तो रही कोनी, ये रहगी सब्जी की, सब्जी बन गई तो ठीक। देखो भी, ये थोड़ी सी होई, घणी पाक गई, या भी पाक गई, एक या पाक गई, चार काकड़ी तो ये आड़े खराब होगी। देखो भी, बनन जोगा होगा तो इनका बना लेंगे, नहीं तो फिर देखो भी खाद ला देंगे अपने खेत में। थोड़ा क्या करा है, ड्रैगन फ्रूट लग गया के? ड्रैगन फ्रूट तो मैं देखूं था, चल रहा है, कोनी चल रहा। देखियो, इसा ही खड़िया है। गर्मी बहुत ज्यादा हो रही है भाई, बहुत है गर्मी ज्यादा। और ये टाइम हो गया, 5 बज गए के? हाँ, 5 बज गए। 5 बज गए, लाइट आएगी और लाइट जा रही थी। और ये नाशपाती भी तोड़नी है, ये भी भाई, ये खराब होगी। पक्की? हाँ, ये देखो। अच्छा। वो ऊपर वाली तो पीली पीली भी होने लगी। ये चार पांच एक लग रही है सारी, ये दो तो वहाँ। पिछली बार भी इतनी लगी थी? ना, पिछली बार घणी लगी थी। घणी लगी? हाँ, ये काली तो सारी ये गिणी चुणी चार है, बेरा नी पांच है। चलो भाई, इन्हें तोड़ लिया और भीतर चालां, गर्मी बहुत हो रही है। फिर शायद में फिर लिकड़ के आवांगे 6 बजे सी, 7 बजे सी। 7 बजे लग भी अंधेरा कोनी होंदा, 7 बजे सी लिकड़ना चाहिए। जिसने भीतर काम है वो भीतर करे जाओ, बाहर का काम हो नहीं, वो तो 4 बजे शुरू हो जाता है भाई गाम में तो, क्योंकि डांगर ढोर का हुआ है, डांगर पशु प्याणे हुए हैं, छानी सुनी गेरनी हो, फिर धार काढनी हो है, इस करके ना गामा में तो 4 बजे लिकड़ जे हैं, 2-2:30 बजे भी लिकड़ जे कई तो, कईया का टेम हो 2-2:30 बजे मैं ऐसा ना उसमें जोड़ में गेर ल्यावां के गर्मी कोनी लागेगी उन्हें, इस करके ना। ले भाई, कर लिया अपना काम में, हो जा बिजी सारे जने, तोड़ो सारे जने। ले भाई, ओड़ा तो लड़दे लड़दे यहाँ आड़ा है गए। इसकी शॉर्ट वीडियो बनवाई है। ले, ये काकड़ी मारी जिग्गू का। कड़े सी मारी ना, मैंने यहाँ इस गल्ला मारी थी। अच्छा। टूट गई थी। मन्ने रांद मारी तो यार टूट गई। ये देखो, इनका गिल्ला तो ये वीडियो बनावा है भाई, खाने पीने की चीज है, तोड़ी तो है, खाई भी है इसने। मीठी है, हाँ, बहुत पक रही है, हाँ, बहुत स्वाद है। और एक और मीठी चीज दिखाऊंगी आज, कई दिन हो गए मैं सोचू थी मैं तोड़ा। ओहो, ये तो घुसे गया। के? ये चीकू पाक गया था। चीकू? हाँ। मन सोचा कीड़े लग गए। हाँ। मैं भी केला का नहीं देखू थी, केला झड़ क्या था गया? झड़ कड़ा गया। गर्मी कितनी पड़ा है, बेगन पड़ा है। और इसका अंजीर का भी बहुत अंजीर लाग दिए भाई, तीन चार और तोड़ दिए, बहुत है कहूँ। चार उस दिन तोड़े थे, चार और तोड़ लिए, आठ लागे थे। ये गल्ला ही फल आए जाओगा और गल्ला ही लागे जाओगे। ये देखो, ये छोटा छोटा लिकड़ा फल, ये देखो, यो है छोटा सा, और यो पाक गया, ये भी तोड़ दिया। अंजीर लागे भी अंदर तो व्हाइट है। हाँ, ये व्हाइट है, यो पाक रहा है भाई। उसके लाल है, पर उसका पके कोनी लगे, एक आधा पक्या है। वो चिड़िया खा जे है, कोयल खा जे है। हाँ। मन लागे अनार भी लाग गए इस बार। अनार का फूल आ गए। ले भाई, छोटे छोटे अनार भी बन गए। हाँ। वो देखो नीचे। हाँ, ये कद होंगे? यो रहा एक, यो रहा, ये तीन है, हाँ। कितने हैं? बनाएंगे भाई, सारी चीजें होगी। और ये शकरकंदी तो इतना घेर लिया सारा सौदा। ये होंगे कोनी? बेरा नहीं होंगी कि नहीं होंगी, साल भर हो गया इन्ना लगा। ज्यादा हो गया साल तभी। बस दिवाली तक और देखांगे, ना हो ही जाओगे। नहीं, साल तो ना, ज्यादा हो दिवाली के आसपास होगा। लेट लाई थी अपन ये। लेट आई। लेट आई थी। अपन ने लगाई थी तीनों ने मिलके। 8-9 महीने हो गए, कपास का टाइम थी, कपास चुग्या करते जिद लगाई थी। खेत में तो ले आई थी नाल। कद तक के आसपास लाई थी। हाँ, ले भाई, इब अपने नॉर्मल व्लॉग आया करेंगे। अपना सारा किचन गार्डन संभालांगे, लाल मिर्च हो रही, सब्जी संभालांगे, लाल मिर्च दिखेगी बीच में। मिर्च तो बाहर वाली में लगन लग गई। बाहर जब गली वाला जो वो कोनी अपना, उसमें मिर्च के पेड़ है, उनके फूल आ रहे हैं। ये देखो, लाल जमा भुलस गई है भी गर्मी में, देखो कुकर होएगी। बरस है जमा। ये भी भुलस गए पौधे। और गर्मी इतनी ज्यादा है। गर्मी इतनी ज्यादा है, ये भी ना दनवा ना तो पानी पिला दियो ठंडा ठंडा, इतनी गर्मी हो रही है। और अपनी चाय बना लियो, हैं? ठीक है, और क्या? क्योंकि भाई चाय का टाइम हो गया हमारा। आ जाओ भीतर। चलो। ले भाई, चाय पानी बनाऊंगी थी, चाय तो बना दी थी, फिर हमने इन खातर पानी बनाण कोनी पाई। और इतना ना गए दो जने, उनके गेल चाय पी ली हमने तो। और म्हारा समझौता हो गया भाई, म्हारा समझौता न्यू हो गया, मैं आपका राजी, हमें चार सदस्य पूरा परिवार में तो अपना राजी, कोई लेना देना कोनी उनके गेल कुछ भी। वहाँ पूरा परिवार इकट्ठा रहो, कुकरे रहो, म्हारा हमें उन तै अलग हो गए चारों सदस्य, इस घर तक सीमित हो गए हमें तो बस। किसी चीज में आना जाना कोनी म्हारा, और जो फैसला था वो फैसला होया, जो किला म्हारा हमने देख रखा था ठेके पे, उसके वो ठेका वाले पैसे उल्टे कर देंगे और जो उसके खर्चा लग रहा है ना बाया बुई पे, वो पीसे दे देंगे हम उनके। और वह उनके राजी, हम म्हारे राजी, मामला सॉर्ट आउट हो गया। हमने सारा उनते कर लिया, बता हमें थारा राजी, हम म्हारा राजी, किसे किसे में आणा जाणा नहीं है, उनके सारे रिश्ते नाते तोड़ दिए। म्हारी चारां की दुनिया, म्हारी दुनिया रहोगी, बाकी आप लोग रहोगे। और भाई कोर्ट कचहरी आले कहो थे, कोर्ट कचहरियां में कुछ नहीं धरया। कोर्ट कचहरियां ही तो मामला म्हारे घर आया था यू, और वो देख लो पंचायत ने संभाला था वो, पंचायत के थ्रू सोल्व होया था वो सारा सौदा किल्ला आला जो भी, भले कई साल तक केस चल रहा था, वो सुलझ गया था। और वो इसा ले बैठा, हमने इब जमा इसा ले बैठा, सारे रिश्ते नाते साफ हो गए भाई, सारे रिश्ते नाते साफ हो गए। हमें चार सदस्य रह गए, हमें म्हारा घर सीमित। और डिस्प्यूट यो रहा कि वो मुश्तर खाते की जमीन है, वो मेरे दादा के टाइम के खाते की पड़े हैं सबके सीर में, मेरे बाबू और के भी, म्हारे भी। तो वो किल्ला नंबर चढ़ कोनी रहा और चढ़ नहीं रहा, इसलिए वो डिस्प्यूट है, विवाद है। वो मेरा ख्याल चढ़दा भी कोनी, मन्ने तो न्यू लागे है। वैसे मैं अपनी तरफ तो कोशिश करांगे कि म्हारा किसी भी तरियां म्हारे नंबर चढ़वा लें हम। कोशिश रहेगी भाई, म्हारे जो किल्ले पंचायत ने दिए हैं, पंचायत का कोई खोट कोनी भाई, पंचायत ने सही डिसीजन ले दिया था। हमने पहले ले थी जमीन जो भी म्हारी, क्योंकि हमने म्हारा किल्ला कोनी छोड़ना था, जो म्हारा बंडा रहा था नी, शुरू में बंडे थे ज्यूकर ये न्यारे होए नी, जद रोड तै लाग के ना और ऊपर तक बंडे थे नी, न्यूए थे, पहले छोटा का, फिर उसते बड्डा का, फिर उसते बड्डा का, फिर सबते बड्डा का, न्यू बांट रखे थे। हमने म्हारा किल्ला ओए रख्या, जो म्हारा शुरू में बंडे थे, हमें न्यारे होए, और उसका धोरा आला फिर वो दो हुआ ला दिए थे, तरला और ऊपर और ला दिए थे, हमने म्हारा धोरा आला ले लिया, क्योंकि हमें म्हारा जो बंडा आया था नी, वो छोड़ना कोनी चाहवा थे, इस करके ना हमने वही ले लिया। पंचायत ने सही फैसला करया था भाई, पंचायत का कोई कसूर कोनी। कोर्ट कचहरी में कड़ियां जा लो भाई, फैसला पंचायत में हुआ है गामां में। पंचायते भाईचारा करवाओ, पंचायते करवाओ, जो कुछ भी कराओ, क्योंकि म्हारा पहले भी कोर्ट में ही चल रहा था, क्योंकि सारी वो तो करनी कोनी थी, इब तो जमा सिर तो ऊपर को पानी हो गया, म्हारा ऊपर आ गया था, ज्यां तो हो गया, नहीं तो बेत भी कोनी चालण दे म्हार, क्योंकि बहुत बुरी बनी है हमारे लिए, बहुत बुरी बनी है। बस ये ले एड़े सोल्व करा, यो एड़े खत्म करा है, हाँ, टॉपिक बंद है यो। वो उनका राजी, हमें म्हारा राजी। ये टॉपिक आड़े खत्म करा भाई। और भाई, सारयां का एक ही सवाल था कि वो किल्ला कितने रुपया में लिया था? वो किल्ला की कीमत हमने धरी ए कोनी भाई, वा धरी थी पंचायत ने, पंचायत ने धरी थी, पौना किल्ला था वो। वो तो बताए रख्या पहले 3 कनाल न्यारी होगी, मैं नाम नहीं लेना चाहती उस बात पे भी। बस मैं म्हारी जमीन के बारे में कहूँ, 6 कनाल जमीन खरीदी थी हमने, उस 6 कनाल के और जो घर के थे, वो सारे के 25 लाख रुपये टेके थे उनने, क्योंकि घणे दिन तो चलदा आ रहा था, चलदा आ रहा था केस, जमा घिसर रहे थे, उरान आले भी घिसर रहे थे, नून आले भी घिसर रहे थे, you system हो रहा था। क्योंकि भाई केस में रोज जाना आणा, कितनी दुर्गति है, खींच तान, बोला चाली, खेत में लड़ाई झगड़े किसके कोनी होंदे भाई, बहुत हुए हैं, बहुत हुए हैं, बहुत ड्रामे देखे थे, वो सुलझ गए थे, फिर यो इब भी सुलझ गए भाई। हमें अपना राजी हो, अपना राजी। हाँ, मैं बताऊं थी कितना का किल्ला लिया था, 25 लाख रुपये टेके थे, 2 लाख घर के और 23 लाख किल्ले के। उरे की भी पंचायत सहमत थी और जो दूसरी थी वा मोड़ आली, वा भी सहमत थी, उनने टेके थे, इसमें रजामंदी हुई थी। हमने दिए 23 लाख रुपये और ऊपर तो ले लागेगा रजिस्ट्री पर, और 24, 24.5 लाख लगे होंगे अपने। हाँ। वो तो लागेंगे भाई, लागण नहीं है, बाहर लिकड़िया में देखो लागेंगे। तो दो चेक दे दिए थे हमने और कैश में दे दिए थे रुपये, और किसी का रुपया कोनी लिया भाई हमने। नू कह दे उसका ले लिया, नू ले लिया, फलाण ले लिया, दकड़ ले लिया, थारा गैल गाड़ी में चढ़ के गए थे, हमें नाम नहीं लेंदे किसी का भी, बस नाम लेना ही कोनी, खत्म कर दिया सब कुछ, रिश्ते राते सब खत्म हो गए। 23 लाख में लिया था भाई हमने, 2 लाख घर के थे, उनने दे दिए थे घर के, और यो किल्ला इतना में था 6 कनाल, यो महंगा था, सस्ता था, के उस टाइम म्हारे पे बने थे पीसे, हमने ही करे थे, नहीं तो यो ले भी ले और भी ले ले, सारयां ने हाथ खड़े कर दिए थे, बोल्या ना, फिर बाहर क्यां ने कह दिया था हमें ले लेंगे, थारा पर नहीं पीसे बने नी तो म्हारा हो जाएगा किल्ला। बाहर आले तो लेवेंगे भाई, अगले ने बेचना था, उनका हक था, इस करके ना फिर हमने पीसे करे, एकदम खड़े पैर करने, 23 लाख करने बहुत मुश्किल हो जाए भाई। कै दिन में करे थे? 10 दिन। 10 दिन में 23 लाख करे थे। वो तो करना तो कितने कर लो, फिर भी मुश्किल हो जाए भाई, कोई टाइम पर ना मिले, बोले टाइम पे पीसे नहीं होए नी, तो यू किल्ला थारा कोनी रहेगा। इस करके ना हमने कर दिए थे, वो इन सारयां ने हाथ खड़े कर दिए थे, बोले म्हारा तो ब्योंत कोनी, हम तो लेंदे कोनी। फिर इन तो यू कह दिया था, बोले तू ले ले, और पंचायत में ही। फिर इन ना भर ली थी, न्यू कहानी थी भाई यार। अरे हमें जमा खुश सां म्हारी जिंदगी में, हमें चारों सीमित सां बस, कोई नहीं हमारा परिवार का म्हारा गेल, ना हमें उनका गेल, बस साफ या खिंच गई भाई जमा लकीर। नई जिंदगी शुरू करांगे भाई। लकीर खिंच गई बस। आखिरी में नुए कहूँ भाई, अपण्या की जमीन ना। हंसी खुशी, हंसदा खेलदा परिवार बर्बाद हो जे है। और कई कहवै व्यूजां की खातर कंट्रोवर्सी छेड़ राखी, व्यूज इसी तिसी कराओ। इस चीज में करोड़ों रुपये कुर्बान भाई, इसी सी दुर्गति तै, इसी सी दुर्गति तै करोड़ों रुपये कुर्बान। पीस्यां खातर कोनी होंदा, व्यूजां खातर तो तड़कै ब्याह शादी होगी, म्हारा तो काम हो गया यो। ब्याह शादी होगी, ब्याह शादी में भी न्यूए कहोगे व्यूजां खातर डालो हो, हंसी खुशी होगी। और भी तो दुनिया कितनी डालै है भाई, और तो और ये जुकर कसूती तरियां बण जे नी, उनकी भी वीडियो आवै है, वो भी व्यूजां खातर होवै है। एक आ रहा था कमेंट आज, व्यूजां खातर करो, डिलीट मार गया। व्यूज खातर के? देखो भाई, आवेंगे कमेंट आवेंगे, सहन भी करांगे, पांचू आंगली एक सार कोनी होंदी, गलत भी सहन करांगे, सही भी सहन करांगे। जो भी होगा, म्हारा पर जवाब देण का होगा तो दे द्यांगे, और गलत होंगे तो हमने गलत बताओ, खूब गलत बताओ, भर भर के कमेंट करो भाई, म्हारा बारे में गलत कर दो जमा, म्हारा बारे में खूब गलत कर दो, हमने भी खुशी होगी। म्हारा बारे में गलत कमेंट करोगे तो, म्हारा में कमी लागे तो भाई, कोई भी कमी लागी हो म्हारा में, ईब तक शुरू तै लाके ना ईब तक कोई कमी लागी हो तो खूब कमेंट बहुत करियो, हमें खुश होवांगे सुन के ना के म्हारा में या कमी, हमने सीखण ना मिलेगा कुछ। खूब करियो भाई, म्हारा बारे में बेशक। चार जने कोनी, यहाँ पे पांच हाँ। पांच तो मिल गई थी मैं इसने, पागल सा हो रहा दिमाग मेरा। इसी सी बणा है नी जे तो ये व्यूज व्याज अच्छे कोन लगदे। और फिर म्हारा तो काम हो गया यू, इब तड़कै है नी, न्यू कहेंगे थारा ब्याह शादी थी वो कोन दिखदा, क्या तो कोन दिखदा, इसने बुलाए कोनी, इसने नू कोनी करे, तड़कै म्हारे, मैं मर जूं तो थारी वो रिश्तेदारी कोनी आई, वा कोनी आई, इब म्हारी रिश्तेदारी, मैं मरूंगी नी जद भी म्हारा कोई कोनी आओगा भाई। इसी तोड़म टूटम होगी, इतनी तोड़म टूटम होगी, मैं मरूंगी नी और तो किसने कहूँ, ए भगवान, मैं मर जूं सारयां का आगे नू, ये मरणा कोन चाहंदे। जद भी मरूं कदे बुढ़ी हो के ना, और भी बुढ़ी हो के ना, जद भी होवे नी म्हारे गैल किमे हादसा, कोई कोनी आओगा म्हारे, सरकार ने कह द्यांगे, ओड़े तक हो जाएगा सारा सिस्टम बस। हाँ, ओड़े तो हो जाएगा। नहीं, ये दो बालक सैं, ये कर लेंगे, ये और भी समझेंगे आगे। बस या है वे, या तमन्ना है, ये दोनों बालकां ने तोले है ब्याह द्यां और अच्छा रिश्ता मिल जे। यो है भाई, रिश्ता अच्छा मिला, रिश्ते बहुत आवे हैं, फिर भी अपनी बेटी का, अपने बेटा के बारे में सोचना पड़े है। नुए देखा बढ़िया रिश्ता मिल जे। इब देखो भाई, आगे रिश्ते होंगे, नू पूछोगे, या कोनी बुलाई, वा कोनी बुलाई, नू कोनी बुलाई। एक बार तो इतना दर्द हो रहा है, इतना दर्द हो रहा है, बहुत ही ज्यादा दर्द हो रहा है, बस दर्द का घाटा ही कोनी। इब वाणे किसे के कोनी रुके, किसे के कोनी रुके, सबके, जिसका कुछ भी नहीं होंदा नी, वह भी ब्याह है उन बेटियां ने, उनकी भी बेटी ब्याही जावे, सबकी बेटी ब्याही जावे है भाई, मेरी बेटी भी ब्याही जाओगी। देखो भी कुकर बनेगी, कुकर नहीं। बस नू सोचा अच्छा रिश्ता मिल जे, दिखे है मेरे बालक किसे के है। देखो उपरांत तो थुकणा नहीं चाहिए, तड़के के बेरा ये नालायक भी लिकड़ आवे। मैं तो क्लियर कहण आली हूँ, खड़तल कहण आली हूँ, चाहे बुरा मानो चाहे भला मानो। बाबा कह्या करा खड़तल। मेरा बेटा भी गलत हो जे है, बेटी भी गलत हो जे है, सारी बेटी भी सही कोनी और सारी बेटी गलत भी कोनी। वो क्या करे, एक में सौ न लिवाड़े, सारे जगह जगह सुना है भाई, बेटी भी गलत हो जे है, बेटे भी गलत हो जे है। आण आली इसी भाग आली आ जे मन करे कसूती, और बेटा इसा निर्भाग हो मन करे, वो छाती फूके जावे। और आण आली इसी भी आ जे भाई, जमा दो फाड़ भी करवा दे। कोई भरोसा कोनी जिंदगी का, देखो के के बनेगी, के के नहीं बनेगी। तो नुए सोच रह जाओ, देख के बनेगी, कुकर बनेगी। इस तै बुरी तो के बणदी होगी जिसी बणी है, इस तै बुरी की तो वाई कोन थी। चाहे म्हारे व्यूज के जमा जीरो व्यूज है जो इसी इसी वीडियो पे, देखो ना कोई भी इसी इसी वीडियो तो। मैं तो नुए कहूँ, और या हाथ जोड़ के कहूँ, अपने की जमीन नहीं खरीदता, अपने की जमीन नहीं खरीदता भाई। चाहे जमा सस्ते रेट में मिलती हो तो भी नहीं खरीदता। या मजबूरी थी म्हारी लेणी, मजबूरी, जमा मजबूरी। उस टाइम नू कोन बेरा था ये बखेड़े होंगे के, जमा मजबूरी थी। विशु तो नाट भी गया था, फिर हमने, ये तो बालक सै, हमने समझदारी तै नू करया ना, अपनी घर की जमीन बाहर जाओगी। सारा परिवार नू खुश था, सारा ही। बेरा नी के आग लगी, बेरा नी कुकर के आग लगी भाई। मन तो आप नू कहो थे, समझाओ थे जिद कि नू राखणी पड़े घरां, फिर मखा अपने तो है दादा लाई, अपने इसने कड़ी और अच्छी जगह इन्वेस्ट कर लो अगर करो हो तो। इन्वेस्ट करने का कड़े थे, कुकर ठाए हैं तो पीसे, क्यों कर आए? हाँ। फिर भी मखा करो हो तो। एकदम पीसा करना बहुत मुश्किल हो जे है, दाल रोटी चाल जे वही बहुत हुआ है भाई। और सुथरी दाल रोटी चाल रही भाई, सुथरा खाण लाग रहे हाँ, सुथरा कमाण लाग रहे हाँ, बढ़िया काम चाल रहा है भाई। भगवान की दया है, भगवान की, और म्हारा कुछ नहीं, भगवान की दया है। इसका आगे दोनों टेम हाथ जोड़ू हूँ। और घटिया प्रमोशन देखो भाई, बैटिंग की, इनकी प्रमोशन आवे नहीं, वहां वे करदे कोनी। वह तो आवे नहीं, वह कोनी करी हमने। और ये करा है नहीं, इनमें भी कमेंट आ जाता तो पिस्या के मारे करो, पिस्या के मारे करे भाई, सारे पिस्या का, जो सरकारी नौकरी करे नहीं, वह पिस्या के मारे करे है, खेती करे वह भी पिस्या के मारे करे है, नहीं करांगे नहीं तो हमने खाना निकलता होगा भाई। ना, अपने कल्याण करण ते तो चलदी कोनी उनकी, सारे करे हैं। जो चीज आपने बेरा है गलत है, उसकी करते कोनी। ये बैटिंग ऐप हो गई, ये हो गई, जो चीज है। हाँ, देखो, मैं मेरे चैनल पर तो करूँ कोनी, ना जीगू करे। और यू इसका भरोसा कोनी भाई, के बेरा कोई पलट जाए, यू जिम्मेवारी लेगा। हाँ, अपना गात की भी जिम्मेवारी कोनी। आजकल तड़का के बेरा म्हारे मन मुटाव हो जाए, करण लाग जे, नू कह दे कि कल तो सुनीता इतनी बड़ी बड़ी हाकै थी, और आज देख उसका बेटा के करण लाग रहा। हमने यूट्यूब चलाण का ही कोनी बेरा था, बस ये आपे आप, आपे आप, आपे आप वीडियो बनाण लागे। घर गृहस्थी की, पेड़ पौध्यां की, इनकी, पेड़ पौध्यां की बनाण लागी, पेड़ पौध्यां की प्रमोशन आण लागी भाई। देखो, सब काम न्यू सोचां, बस बढ़िया काम चालै, म्हारे बजाय तै बढ़िया दो पीसे कमावां मैं भी। उनका कोई प्रॉफिट होंदा होगा, जदे म्हारे धोरै भेजैं। भाई, बेरा नी कड़ै तै कड़ै ले जाऊं बात, दिमाग खराब हो रहा मेरा नी। चलो भाई, इब अपणा और काम कर ल्यां, सारा काम बिखरया पड़या है, सिर घूमै है कसूती तरियां, गोली लेवांगे और बस ये ले इन्ना को बस ठीक रह जाओ, म्हारे बीच बढ़िया बैठे रवां नी आपां दोनूं बालकां के बीच, कुछ भी म्हारे दोनूं आगे धड़क पड़क, धड़क पड़क हो रही है बस। क्योंकि रिश्ते नाते टूट जाए नी, जद बड्डा आदमी समझ सकै, बालक तो कोनी समझैं आजकल। ये तो न्यू कहैं, के हो रहा मम्मी, के हो रहा? मखा थामने कोनी बेरा। हमें तो पले बढ़े न्यू हां, रिश्तेदारियां में, नूने नूने सारा आणा जाणा सब किमे। बस भाई, गिलास तोड़ेगी विशु, गिलास तोड़ेगी, गिलास ठा दे, इसने तो रहण दे, या भी अपणा मचलाएगी, कई बार है इसने भी। चलो भाई, इसने तो कहाणी ने कितनी ए बढ़ा लो, कितनी ए बढ़ा लो, घटै ए कोनी। और तड़कै तै अपणे नए व्लॉग आवैंगे, अपणे घर परिवार के बारे में जो भी अपणा होया करै। जो अपणा नॉर्मल व्लॉग बणाया करते, वे व्लॉग आवैंगे दोबारा तै। और भाई, रोटी पाणी भी अपणा अच्छी तरियां बणा के दिया करूंगी, नहीं तो बस ले न्यूए है, रोटी खाए बिना तो चाल्या कोनी जावै है, बस चाल रहा था, धक्का लग रहा था। पूरा एक महीना हो जाएगा, 3-4 तारीख नै। परसों हो जाएगा। 2 तारीख नै तोड़ करवा के आए थे, जब तक तो 2-3 दिन पाछै, 5 तारीख तो है। 5 तारीख तक, 6 तारीख तो होया है। बस जब तक शांति ए कोनी थी, इब आगे अपणा शांत रहण की कोशिश करांगे अपणा जिंदगी में। भूल तो के लागै है, या तो मर्ज होगी, पूरी जिंदगी की मर्ज होगी, भूल तो कोनी लागै। फेर भूलणा ही पड़ेगा अपणा, आगे बढ़ांगे, काम करांगे, काम करे बिना कुछ नी भाई, काम करांगे दबके नै। चलो भाई।